बोगस आहाय त्यो आय व्हेरीफाईड दिस सर्टिफिकेट आय चॅलेंज दिस जाणला की आमगेलें नांव आहाय रजिस्टर आहा तालुका वायज विलेज वायज गो थ्रू दॅट रजिस्टर म्हणजे तेगेले भुरग्यांक वचपा जाय ते रिकॉर्ड कोणाकून विदिन 5 मिनिट्स त्या सर्टिफिकेट दिताय विथ एफिडेविट विथ विटनेस हे कितें मेंबर पळय आतां एक्झिक्युटीव मेंबर तेमी थोड्या जाणांक सर्टिफिकेट वयलो आहाय इलेक्शना टायमार दोग जाण ते रेमी बोजेस इलेक्शनाक बसलो झेडपीच्या बाबूशे एलायस ऑल रटगेस फायनल डिमांड आमगेलो ह्यो सर्टिफिकेट आहा त्यो बंद जावपा जाय एफिडेविट आनी विटनेस म्हणटा ते बंद जावपा जाय कितें करतले ह्यो सर्टिफिकेट सगल्यो आमी हेका धाडले न्ही सोशल वेलफेअरा धाडले लायट इन्क्वायरी जायन ती Remy had mentioned that a person who is engaged in this business is liable for Toddy tables, I mean OBC certificate from Toddy Tables Association. How it can be possible? Anybody will come out from Bihar or somewhere else doing a bar opening or something, a wholesale or something. Do he is liable for this certificate or no? Obviously